दोनों हाथां लाठी समा गए, इतनी तेज मार दी, इतनी तेज लाठी मार दी मैंने उसके, उस लाठी आगे तो फेर हट गया। और मेरी दादी बैठी थी उड़ै, बीड़ी पीण लाग रही थी, छल्ले बणावै थी, छल्ले। राम राम, रोक लो। स्कूल में बताया था ना, तीन ही क्लैपिंग करया करें, तो मैं भी ऐसे करां था, लास्ट तक करता रहा करता, जब तक मास्टर आके गुद्दी में ना टेक लेता। हाँ, थामण का बटन हुआ करता वो अपना। और कैसे हो भाई? बढ़िया। हाँ, आज ना मैं अभी आ रहा था तो मैंने एक पेज देखा, दो ऊत काटड़े। देखा है किसी ने? अच्छा, उम्र 18 साल से ऊपर है ना? हाँ, फिर ठीक है, नहीं तो सिंटा अलाउड नहीं है 18 से नीचे आला खातर। जानते हो क्या सिंटे को? कौन कौन जानता है सिंटे को? सिंटा भाई, अच्छा तू जानता है, घर बताऊंगा तेरी। तो मैंने देखा उसकी डीपी पे ना दो काटड़े छप रहे हैं, और देखना एक बार ध्यान से जाके आज डीपी देखना, वो दोनों इतने भयंकर तरीके से लड़ रहे हैं। और वो डीपी देख के मेरा म्हारा काटड़ा याद आ गया। सेम था म्हारा काटड़ा, एक सिंटे हर का है उसमें, एक म्हारा काटड़ा है। क्योंकि म्हारा काटड़ा भाई साहब जन्म से मेरी गेला दुश्मनी पाल रहा था। वो पैदा होया ना, उसी टाइम उसकी मेरी दुश्मनी स्टार्ट हो गई थी। कैसे? मेरा दादा जोड़ी बाटण लाग रहा था, म्हारी भैंस ने ब्याणा था 1 या 2 दिन में। हम बच्चे उड़ै खेलण लाग रहे, दादा बोला, "अरे बताओ अपनी भैंस के देगी?" मखा, "हम कौन सा अल्ट्रासाउंड मशीन हाँ?" म्हारे पे बूझ रहा दादा, बट उस टाइम पे बाळकां पे पूछा करदे। मेरे ध्यान आया भाई, मेरे चाचा का छोरा होया ना, जब वीसीआर ल्याए थे और लाडू बांटे थे, मैं एकला जाके बोल्या उड़ै, मखा काटड़ा। मेरा दादा बोला, "भाज आड़े तै, तेरा सुसरा।" मखा, "के हो गया दादा?" बोला, "9 साल का रिकॉर्ड है इस भैंस का, काटड़ी दी है इन्हें।" मखा, "फिर मेरे कहे तै के रिकॉर्ड टूट जाएगा?" आधे घंटे पाछे फिर आया मैं खेल के, मैं बोला, "दादा, के दिया?" बोला, "कलजीभे, तू बोल्या था।" काटड़ा होया भाई साहब। दादा ने जूती मारी बगा के, बोला, "चला जा कलजीभे।" मखा, "कलजीभा कैसे कह रहे हो?" कलजीभा कहा करदे घर में मन्नै। क्यों? क्योंकि मैं जो बात बोलता ना, पता नहीं वो कैसे हो जाती थी। ऐसा ही होता था भाई साहब, हम बात में जाण लाग रहे और ट्रैली में बैठा मैं आराम तै। मन्नै देखा ट्रैक्टर ट्रैली का जो कीला था ना, वो ऐसे उठे था। मैं बोला, "ताऊ जी।" बोला, "हाँ बेटे।" मखा, "कीला लिकड़ गया तो?" अब ताऊ जी बोले, "ऐसे कीला थोड़ी लिकड़्या करे।" 2 मिनट बाद कीला लिकड़ गया। हम सारे बडेसरे कुरड़िया मूधे पड़े। ताऊ जी बोले, "रै, ब्याह पाछे नहीं जबान खोल ले तू।" तो इसलिए मुझे कलजीभा कहते थे। मेरी बुआ रूस कै आ रही घरां, 2.5-3 महीने हो लिए। मखा, "बुआ, जा ना अपने घरां।" बोली, "क्यों, तेरा के घर ठा री हूँ?" मखा, "घर की बात अलग है, बाई चांस फूफा जी ने दूसरी शादी कर ली तो?" अब बुआ जी और घर के बात, इस बात को ना सीरियस नहीं ले रहे, बट दादाजी सीरियस ले गए। अब छोरी इसने कही है, ध्यान दिए इस बात पे। और वही हुआ भाई साहब, 7 दिन बाद बेरा आया उड़े तै कि फूफा जी ने दूसरी शादी कर ली। अब घर के मन्नै टोहण लाग रहे हैं, "म्हारी छोरी का नाश कर दिया तन्नै।" मन्नै नहीं करा, छोरी ने अपने आप करया है। 3-3 महीने को रूस के बैठा रहे। Thank you. तो इसलिए मुझे कलजीभा बोल देते हैं। वीसीआर ले रहे म्हारे पड़ोसी, बोले, "चुपचाप फिल्म देख ले।" मखा, "भाई साहब, घमंड नहीं करा करदे, लाइट भी जा सके।" अब मेरा एक दोस्त बैठा था, बोला, "भाई, गया थारा वीसीआर।" बोले, "इसने बोल ली है बात।" अगले 5 मिनट बाद 2.5 दिन तक लाइट नहीं आई। तो इसलिए बोल देते हैं म्हारे घर वाले कलजीभा। बड़ा अजीब है। अब मुझे बताओ, फ्यूचर पता है तो मैं कलजीभा थोड़ी होया। तो काटड़े पे थे हम, काटड़ा म्हारा ऐसा है था, वो जन्मजात पिटवाण लाग गया था मन्नै। सोचो, जिसके जन्म होंदे ही मेरे जूती लागी हो, हैं? मन्नै भी सोच ली थी, मखा साले दुश्मन, मखा इस घर में या तू रहेगा या मैं रहूंगा। बट ऐसा ही होया। वो भाई साहब मन्नै यूं पिटवा दिया था, मैं उसने प्याण जांदा तो वो चूंघ जांदा। वो बाट देख्या करदा, कोड बै इसी अपॉर्चुनिटी आवे, घर के इसके ऊपर पपड़ पपड़ करें। चूंग गया। जिस दिन वो चूंग्या करदा ना, उस दिन वो आदमी भी दूध मांग्या करदा जो घर में डेली लासी पीवे। दूध मिल जाएगा आज, मखा आज जरूर मांगिए तू। हाँ, बेरा है ना, सोनू भैंस चुंगा ल्याया। अच्छा, कोई यूं नहीं कहंदा कि काटड़ा चूंगा ना, न्यू कह दे सोनू ने आज काटड़ा चुंगा दिया। कि मन्ने पकड़ के चुंगाया, कहा, आज, आज म्हारा कोई आओगा, तू चूंग ले। ऐसा ही था भाई साहब, पीट देंदे, छेद देंदे भाई। एक दिन तो मैं उसने तंग आ गया भाई, मैं उसने जिस दिन बांधा वो चुंगा जांदा, मैंने बहुत टाइट बांध दिया। मैं, साले आज तू चूंग के दिखाइए। मैं स्कूल में चला गया बांध के उसने, आधी छुट्टी में आया, आया घेर में माणस कट्ठे हो रहे। मैं कामणी चढ़ गई मेरे, हाँ, मखा आज कोई ना कोई उपद्दर कर दिया, क्योंकि घेर में कट्ठे हो रहे हैं, घरां कट्ठे हो रहे हैं, मेरे जांदी मेरी दादी लुढ़कगी, क्या दादा लुढ़क गया, घेर कानी मुंह होंदे मेरा, मैं काटड़े ने कोई उपद्दर कर दिया है, क्योंकि बांध के भी मैं जा रहा हूँ उसने। मेरी ताई बोली, मार दिया? मैं कहा, ताई, मैं 4 घंटे स्कूल में जा रहा हूँ, मन्ने मार दिया? इसका रिमोट कंट्रोल ले जा रहा था क्या मैं उड़े? अरे नहीं मरा होगा, यो फंड कर रहा होगा। बोला, ना, तने बांधा था इसलिए उसका फांसी लागी। भाई साहब, फांसी दे के मैंने काटड़ा मार दिया, मेरे ऊपर घर में यो आरोप था। जब भी हाथ साफ करना होंदा ना तो पीट दिया करदे मन्ने। म्हारे घर क्यां ने मेरे आधा घंटा पीट लिया, फिर उसने दाबण का प्रोग्राम कर रहे थे। भाई साहब, सरप्राइज, काटड़ा जी गया। मेरा शक था यो मर नहीं रहा, यो पिटवाण खातर फंड कर रहा है। और वाए बणी, मेरे लागदे वो जी गया। पर मन्ने भी डिसाइड कर ली थी, साले मैं तन्ने मरवाऊंगा मैं भी, तू कितने मरवा ले। और वो काटड़ा ऐसा था, वो रिएक्शन दिया करता भाई साहब। मेरे कान देख के बात करा रहा था मेरे ते। मेरा रिजल्ट आया, मैं दादाजी ते यहाँ आके बोला, दादाजी मेरे 37% आ गए। मेरे दादाजी खुश और काटड़ा दूर ते मेरे कान न्यू करे, बे 37। तो उसकी गैल है ना, मेरे गैल वो बात करया करदा, जब भी घर के मेरे मारा करते ने, वो पिटवाए पाछे मेरे ते बात करया करदा, हाँ, आया मजा। उसके फेस एक्सप्रेशन ऐसे थे। बस मैं बहुत तंग आ लिया था उसते। वो मौके नहीं छोड़ा करदा, कोई भी मौके नहीं छोड़ा करदा। हम सारे बच्चे खेलण लाग रहे, थ्रेशर का पता होगा ना, गेहूं काटण की मशीन, वो अपने सबके घेर में खड़ी रहा है। म्हारे भी खड़ी थी, म्हारी नहीं, पड़ोसिया की। हाँ, म्हारे तो 1.5 किल्ला है, हम आप काट लिया और आप काट लिया। तो पड़ोसिया मशीन खड़ी, हम उस पर खेलण लाग रहे सारे बच्चे, और थारा भाई बन रहा उसका ड्राइवर। बचपन में वो बस होया करदी, तो खेलण खातर बहुत चीज आ गई। और भाई उसके धोरै वो काटड़ा बांध रखा। अब काटड़ा बांध रखा जड़ै फैन बेल्ट हो उड़ै। और मेरा दोस्त ने गाना चला दिया, सन्नी जैसा दोस्त था, कि मैं निकला गड्डी लेके, रस्ते में मोड़ आया, मन्ने भी मोड़ पर कटाई कर दी। और थ्रेशर की कटाई तुम समझो हो, एक बार व्हील घुमाए पाछो तीन चार चक्कर काट के डटेगा। उस फैन बेल्ट में काटड़े ने पूंजड़ टेक दी, काटड़े पूंजड़ कट गई। और एक इस गुड़िया बरगी थी म्हारे भी, मेरी बुआ की छोरी, वा भाजी गई। वा अतिशयोक्ति अलंकार थी म्हारे घर में। मतलब छात पर तै ईंट पड़ जांदी तो वा न्यू कहा करदी, सोनू ने ईंट गेर दी। यूं नहीं कहा करदी या ईंट पड़ गई। और उसने वो एक करा, बोला, ना ना, सोनू ने काटड़े की पूंजड़ काट दी। मैं मखा रे गड़ी, मन्ने के तलवार लेके काटी है या बाई चांस कटी है? और तू जाके मखा आग लाया ही, उसका काम में ही होता। अच्छा, छोरी होया ही इसी करे। ये मौका नहीं छोड़ा करदी। हाँ, कुछ भी कर दो। मन्ने मेरी बेबे के एक बार वैसे मार दिया, मार दिया, रोंदी गई मेरी माँ धोरै, बाल खिंडा री, सपाड़ तार लिया अपने आप पे अपने। बोली, वो मार दी। ऐसे फंड कर रही वा। भाई, मैं उसने देख कर रोण लग गया। मेरी माँ बोली, तू क्यों रोवे है? मैं कहा, मैं नू रोऊं हूँ, या मारे तो ठीक सै, रोवे तो वो होगा जिसके या जागी। तो ऐसी एक्टिंग कर दी यार छोरी। उस छोरी ने भी वा एक्टिंग करी, वा जाके बढ़ा चढ़ा के मेरे दादा ते ही बताया, सोनू ने काटड़े की पूंजड़ काट दी, जमा दो भाग हो रहे, लहू लुहान हो रहा, सारा नाश कर दिया। और दादा ने उड़े तो जूती ठाया, दे पड़ापड़, दे पड़ापड़, दे। उनके नू होगी पुरानी दुश्मनी है इसकी, उसकी जान के काट दी होगी। मेरी दादी बोली, इसका बाद में मार लिया, पहले इस काटड़े की पूंजड़ जड़वा लिया। वो अस्पताल में बोला जोड़ देंगे। मेरा दादा बोला, ठाया पूंजड़। एक कटी होड़ी पूंजड़ इस हाथ में और जुड़ी होड़ी काटड़े की इस हाथ में। बोला, खून मत लिकड़न दिया, कस के पकड़ ले। और कस के, बहुत कस के पकड़ रहा है मैं। फिर मन्ने मेरे दादा डर लग गए। अस्पताल तक दादा का एक डायलॉग था, अक इसकी जोड़ लेण दे, तेरी काटूंगा। इब मैं डर रहा यार, मैं कहा, इसकी जोड़ दे, मेरी काटेगा। और अपने घर के यूं डराया करदे, अक एक बार तेरा रिजल्ट आ लेण दे। इस चक्कर में भाई साहब पेपर खराब हो जाया करदा। हम गए भाई साहब, अस्पताल के रास्ते में थे, इब मैं डर रहा मेरे दादा कसूता, इस हाथ में कटी होड़ी पुंजड़, इस हाथ में वा जुड़ी होड़ी पुंजड़। बाई चांस एक कुत्ती आके वा पुंजड़ खोस लेगी। उ न्यू कह रहे दुबली ने दो साढ़, वो काम हो गया। पुंजड़ खोस लेगी, वो पुंजड़ लेके भाज रही, मन्ने या पुंजड़ छोड़ के मैं कुत्ती के पाछे पाछे, कुत्ती आगे आगे। इब मेरे दादा के यूं होगी, मैं इसकी पुंजड़ काटूंगा, यो इसलिए भाज गया। उसने नहीं बेरा, मैं वो इज्जत ने लेण भाज रहा हूँ मेरी ने। और भाई साहब, वाए बणी, मेरे कुत्ती आगे आगे, मैं पाछे पाछे, मेरे पाछे मेरा दादा। मैं दादा कहता, तू डट जाए, पूंछड़ ना उल्टा लियाऊंगा ना, तेरे डर में मैं नहीं उल्टाऊंगा। कोना पाई भाई साहब, वो कुत्ती लेके चली गई। ये बात थी, काटड़िया पुंजड़ लांडा है। उसकी मेरी दुश्मनी ऐसे ही चलती रही। एक दिन का टाइम था, सुबह सुबह बरात में जाना, बरात में बस आ गई, मैं जाके अपनी सीट रूंध आया। म्हारे भी न्यूंदा आ रहा था, पहले न्यूंदे भी न्यू आ रहे, एक बड्डा एक छोटा, तो छोटा मैं ही था भाई, जिसने इसी अपॉर्चुनिटी मिल जाया करदी। तो मैं अपनी सीट रूंध के घरां आया, घरां आके मैंने बाल्टी ठाई नहाण खातर। अब मैं चाल्या आया था, मेरी दादी बोली, कहाँ चल्या? मैं कहा, बरात में। बोली, अच्छा, भैंस कौन प्यावैगा? मैं कहा, दादी, भैंस कोई और प्या ल्यावैगा, मैं बरात में जाऊंगा। बोला, ना, तेरी जगह बरात में और चला जाएगा, भैंस तो तन्ने ही प्याणी है। घर के ते भी इसा व्यवहार करा करदे तो मेरा शक हो जाया करदा, मैं इनके पैदा हो रहा हूँ या लिकड़ रहा हूँ। हाँ, वो पहले पर्ची नहीं लिकड़्या करदी, एक बंडल के साथ दो बंडल फ्री। हाँ, कई बार ऐसा व्यवहार करा करदे यार। तो मैंने सोची, ठीक है यार, क्यों इनकी गेल्यां सवेरे सवेरे माथा मारना, चल ना अपनी भैंस प्या ल्यां भाज के, 15 मिनट में भैंस प्या के ले आऊँगा। अब मैंने भैंस खोल ली और मैं भैंस प्याण चाल पड़ा। अब मेरे ध्यान आया कि भैंस नहीं प्या के ल्याणी, गैल वो काटड़ा भी प्या के ल्याणा है। और आप यकीन नहीं करोगे, उस काटड़े को पता था कि यो बरात में जागा, और उसको ये भी पता था कि ये आधे घंटे बाद बरात में जागा। वो काटड़ा जो कंठारे में पी के उल्टा आ जाया करदा, आज उसने दूर तै छलांग मारी जोहड़ में, भाज के छलांग मारी, और मेरे शक हो गया कुछ कि परिस्थितियां मेरे साथ में नहीं है, बदलाव है परिस्थितियों में कुछ। इस काटड़े को पता लग गया है मैं बरात में जाऊंगा, और वही करा, वो डांक मार के जोहड़ के बीच में जाकर लिकड़्या एक गोते में, और उड़ै जाके उसने जल समाधि ले ली। मेरे कामणी चढ़ रही, मैं यार बरात में जाना है, लिकड़्या उस्ताद। नून तो बालक सारे तैयार हो गए, हाण के जितने भी थे तैयार हो गए, बरात में जाण लाग, बोला, चलदा नहीं। मैं कहा, हाँ, जकोई ने लेके आ रहा हूँ। आज तो मैं कहा, यो पूरा बाबा बनेगा भाई। और वही हुआ भाई साहब, उस उम्र में बरात आपके धोरे चली जा, सोचो के बनेगी अपनी गेल्यां। गई बरात हॉर्न मार के, बोला, चलेगा? मैं कहा, हाँ भाई साहब हैं अभी यहीं, इनका स्नान पूरा हो लेगा ना, फिर मैं कहा, इनको भाप स्नान भी कराना है मैंने। हाँ, वही बनी भाई साहब, नहीं लिकड़ा बाहर, 1.5, 2 घंटे, 3 घंटे हो गए। फिर मैंने डिसाइड कर लिया, मैं कहा, यार, जिस दिन की बाट देखूं था, आ गया वो दिन। मेरा दादा और मेरा बाबू गए बरात में, घर के मेरी चाची हर खेत में जा रही हैं, साले ने समारूंगा, अपना बदला तारूंगा। और या सोच के मैं चाल पड़ा। अब मैं लत्ते काढ़ लिए। अच्छा, वो भी डिसाइड कर रहा था, अब ये प्लान मेरा था, मैं उसने समारूंगा। प्लान तो उसके पास भी था ना, वो भी कुछ सोच रहा था। अब दूसरी साइड जाकर वो कंठारे नीचे बैठ गया, बिल्कुल, बिल्कुल दूसरी साइड चला गया। अच्छा, इस साइड आके बात करेंगे। मैं कह भी रहा था, भाई साहब बाहर आ जाओ, बट वो मुझे कह रहा था, आप अंदर आ जाओ, मुझे बाहर नहीं आना। अब भाई साहब, मैं उस साइड गया और लहू मेरे भी उतर लिया था। और मेरा प्लान ये था कि 6 फुट की लाठी और इसकी कड़ पर कूदूंगा और पकड़ के इसकी पूंजड़ और इस जोहड़ के चार चक्कर मरवाऊंगा। अब ये प्लान मेरा था, उसका दूसरा प्लान था। मैं ऊपर तै कूद गया और मेरे ध्यान नहीं अक इसका 3 फुट का पूंजड़ मैंने 1 फुट का कर रखा है। मैं कूद्या और मैंने हाथ मारा, पूंजड़ वो तो अपना ऊपर ठाए खड़ा है। मखा, भाई साहब धोखा हो गया यार। अब मैं भाई साहब इतना इतना गार में चाल रहा और काटड़ा मेरे ते एक लाठी आगे जाके खड़ा। अब वो मुझसे कह रहा, आ जा। अब भाई साहब इतने इतने गार में चाल रहे हो ना आप, के याद आओगा, जेसीबी याद आओगी। बट मेरे पास तो वो काटड़ा था बस। मैंने सारे जितने भी झगड़े थे ना अपने, सारे झगड़े भूल गया मैं। मैं बोला, दोस्त, गलती होगी मेरे से। मेरा ऐसा कोई प्लान नहीं। मेरा ये प्लान था, दोनों भाई आड़े तैरदे चालांगे। और मुझे तैरना नहीं आता, प्लीज अपना पूंजड़ पकड़ा दे। अब उसने कहा, तू अनपढ़ होगा, मैं नहीं हूँ। तेरे से पकड़ा जाता हो तो पकड़ ले। नहीं ठाया भाई साहब, मैं 1.5 घंटे ती मैं जोहड़ में, गार में चलदा, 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 इतनी सूल चालगी, कित की चालगी, मन्ने भी नहीं बेरा। लहू उतर लिया जमा मेरा। अक मैं अब नहीं छोड़ूंगा भाई साहब तन्ने। अब तो मैंने डिसाइड कर लिया था, या तो तू रहेगा या मैं रहूंगा। यार, मेरी बरात गई, तन्ने मेरे, ऐसा कोई मौका नहीं चूका, तन्ने नहीं मरवाया हूँ, बट आज मेरे फंस गया तू। अरे, तो मैं जोहड़ भी क्रॉस कर आया हूँ। अब या लाठी तेरे ऊपर टूटेगी। ओ भाई साहब, मैं उसके पाछा पाछा और वो आगा आगा। और जाके मुझे पता था घरां तो जावेगा, घेर में तो ठावेगा। और वा बणी, घेर का आगे उन्ने जाके ब्रेक मार दिए। रास्ते में वो भी नहीं मेरे ठाया। अब फिर मेरे जचगी, मैं ई फंस गया। अब फंसदे ही भाई साहब उसने रुकण दो, ब्रेक मन्ने ही मार लिए, दोनों हाथां लाठी समा गए, इतनी तेज मार दी, इतनी तेज लाठी मार दी मैंने उसके, उस लाठी आगे तो फिर हट गया। और मेरी दादी बैठी थी उड़ै, बीड़ी पीण लाग रही थी, छल्ले बनाओ जी छल्ले। काटड़ा तो हट गया, वो जितने वेग तै मन्ने वो लठ घुमा रखा था, वो दादी दोनों टांगां जा अटक्या। एक लठ मेरी दादी के लग गया, दोनों टांग गई। शाम नै आके घर क्यां नै मैं समार दिया, इतने मार दिए मेरे, इतने मार दिए कि आज तक पां काम्बै मेरे। मन्ने पड़ोसिया काटड़ा दीख जा जब भी दिन कामणी चढ़ जा रहा, मैं कहीं वो तो नहीं आ गया वापस। फिर शाम नै मैंने क्या करा, अपने सारी पिछली बातें भूल के काटड़े के पैर ले लिए कि दोस्त, तू जीता, मैं हारा, आज के बाद मैं तेरी गैल पंगा नहीं लूंगा, क्योंकि तेरी गैल पंगा लेने में ना हो सके, तू मन्ने घर तै बाहर करवा सके। और घर क्यां तै भी कही मन्ने, मखा दादाजी, इस घर में ना इस काटड़े की इज्जत ज्यादा, मेरी कम है। बोले, यो होया उस दिन 12 किलो दूध होया था। मखा इस बात का क्या लॉजिक है यार? बोले, लॉजिक यो है, तू होया उस दिन दो भाग होए थे प्रॉपर्टी के। अच्छा, मैं होया उस दिन प्रॉपर्टी के दो भाग होए हैं, ये बताओ, मैं जबरदस्ती डाउनलोड होया था क्या? तो thank you भाई, इस बात से यही शिक्षा मिलती है कि हम बुरा सोचेंगे तो बुरा होगा। क्लैपिंग तो ठीक है, अब कुछ कमेंट आएंगे कि डूब के मर जा, तन्ने काटड़े के मारे। क्योंकि पिछली वीडियो में भी आए थे कि डूब के मर जा, तन्ने कुत्ती के मारे। इब कुत्ती के हमने घर तै बाहर जाके ना मारे, वो म्हारे घर आई थी, म्हारे लाडू खा के गई थी, जब मारे थे। Thank you भाई, राम राम।